बुकेरा शरीफ वेझो ॻोठो भायो मल्हार जी मुस्तहिक औरतुनि पारां बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम में कार्ड बंदि थियण जे करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ख़बर मूजिबि बुकेरा शरीफ वेझो ॻोठो भायो मल्हार जी औरतुनि शबनम मल्हार, हुमेरा मल्हार, सलमा मल्हार, लेला मल्हार, मिरबत मल्हार, सकीना मल्हार ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त वफ़ाक़ी हुकूमत मुख़्तलिफ़ जवाब ॼाणाए असांजा BISP ईंदड़ रक़म बंदि करे छॾी आहे। हिकु बरसाति तबाही मचाए छॾी आहे। ॻोठ में कचा घर रही पट पइजी विया आहिनि। गुज़िरियल 2 महीननि खां न हुकूमत सार लधी आहे न चूंडियल नुमाइंदनि। असांजे ॻोठ में 50 खां वधीक मुस्तहिक औरतुनि जा पैसा हुकूमत बंदि करे छॾिया आहिनि, जिन जूं दरख़्वास्तूं पिणु BISP टंडो अलहयार जी ऑफिस में जमा कराइण बावजूदि बि कंहिं ॿिए औरत जा पैसा बहाल न आहिनि थिया। असां ग़रीब मिसकीन आहियूं, घर किरी पिया आहिनि, बच्चा बुखूं काटण ते मजबूर आहिनि। असां DC टंडो अलहयार, वज़ीर आला सिंध ऐं वज़ीर आज़म पाकिस्तान खां घुर था कयूं त असांजी बंदि थियल रक़म बहाल कई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।